ये देखा तो बहिनी हो, हमर का सियान निकले घर ले हत्ता मारो गे हवे या। पर मोला बता के कभू नहीं गिस बहिनी, उहाँ जात हो, उहाँ जात हो के। आज तो सियान लान देली, सियान पजरा। ए भौजी, ए, काय? तोर आँखी काला दिखथे दीदी के मैं सोझा बोलत हँव। मैं नहीं देखों, नहीं देखों बाबू, मैं आँखी चश्मा लगा, आँखी। अहो, भौजी वाला होश होना चाहिए। का के? अगर कोई सामने से देवर आ रहा है, वाह, तो देवर को देख के कट मार के चले जाओ। चलते वाला? हमार चकची चकची जात हो भौजी। ये तो बाबू मैं तोला काला बताया। मैं तो भैया ला। आए वो दाऊ भैया देखे जात हो? हाँ। आई तो शादी करके लाए तनी देखे यार। वैसा बात नहीं बाबू। काला देखे हो? तोर भैया ला घर निकले सप्ताह भर हो गया हवे। हाँ। पर मोला बता के कभू नहीं गिस बाबू। हाँ। मैं तो भैया ला। आई ते बात दाऊ भैया खोजे जात हो? हाँ। अउ तुहर का दाऊ भैया ला, मैं परन दिन नाच के आया ना, हाँ। तो परस गांव का होटल में देखा। होटल में देखे हवा? वाह, होटल में परस गांव के। ये ते कोन कोन रिहिसे बाबू? तुहर का दाऊ भैया सन दू झन जवान जवान लड़की रहत हो। मार दोनों कोन होटल में लेगिस। एक ठन बेंच लगे रहा है, एक पार एक ठन टूरी बैठारी, एक पार एक ठन बैठारी, अउ बीच में जगह नहीं रहती है, भैया बैठ गया। ये ते तो भैया मारा तीनों के बीच में बैठ रहा बाबू। दोनों कोई टूरी बस तुहर का भैया चपाटा है। जानो बाबू, जानो यार। राती में पतरा लदा के बाबू। लद गे रे रोगहा काली ढुल गे। ये ते मार के चपा के दे बाबू। चपके रे भौजी काली पानी एक तान घूर गे। बाबू, जानो वाह। रोवई मारे भौजी वो। का हो गे बाबू? मोर आंसू डाले आँखी निकल गे। नहीं लगे बाबू। आँखी ले आंसू निकल गे, ऐसे कसिया। तीर में जाके देखे हो? हाँ। तुहर का बड़े भैया हा। आई। वो दोनों को टूरी मन ला खवात है। का खवात है बाबू? अउ पूछत हस का खवात है कहिके। यहाँ मोट मोट के मिर्चा भजिया। तीर में लुका के देखे टूरी मन ला मिर्चा भजिया गुदल गुदल खवई। रोगहा ओकर बीजा ल दे देथे। तोला नहीं दिस बाबू। मोला बीजा बीजा भौजी। हाँ। रोगहा ओकर डेटॉल नहीं दिस। ए बाबू, तोला काला खवैया। यहाँ देकर घर में आए बाबू, मोला 28-29 साल हो गया। हाँ। आज तक से मिर्चा भजिया नहीं छोड़ा। यार, वो कंजूस है तो तुम्हारा दाऊ। ये दे बाबू, माँ के तो। बहुत से हम। कैसे? अतेक दिन हो गए, हमार गांव में एक लइका महतारी हो गए, हमार गांव बहू बन गए, एको दिन हमार गांव बैठे नहीं आवे। बाबू, काम बुता में समय नहीं मिले यार। ये दे से गली धर के जाबे ना, हाँ। हमार यहाँ सर रथे मासरू कसे वाले सर, आइए। वही गली में सीधा जाबे, हाँ। वो लास्ट में हमार घर है। तुम्हार घर है बाबू? काली हमार गांव के कांटा गांव बासी तिहार दिलते जाना। जाना थी, जाना थी, हाँ। काली आबे गो बिहने हमार। ये दे बाबू ने कहा से बिल्कुल समय निकाल के हुआ। मार भैया नहीं खवा, नहीं खवा, हम खवा दे। ये दे अब्बड़ मयारू मोर बाबू है, का खाओ यार? भवा ले नड्डा। आज तो घर वाले से तो मजा ले बता तू, हाँ? ते कहते तू मिर्चा भजिया। Hello, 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 check, hello, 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 check, hello. नमस्कार संगवारी हो, संगवारी हो, मैं विशेष काम से करे हूँ रायपुर। एक दिन कहा, एक हफ्ता हो गए। हम लोग का इंतजार करत हूँ, जातो घर में का करती थी, का कर जब भी आतो घर में कोई दिखिस नहीं भाई, मैं लइका पता ना, ज्योति के माँ के पता है। ए ज्योति के माँ कहाँ है? ए ज्योति के माँ, ए ज्योति के माँ। यहाँ का अभी आए के बेरा हो, अभी आके चिल्लात है ज्योति के मम्मी, ज्योति के माँ। फटा फटा, फट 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 निकल जात हे। मैं मिर्चा भांटा का सियान, कोई नहीं हे मोरे यहाँ, हो गे। तोला का हो गे? तो सब इतना गुस्सा था कब? कस तोला कोसों मैं, हाँ। दुनिया में तीन चार सियान हवे गाँव में, ये गाँव में कोन सियान? अरे भाई, जे करी सियानी हो या जानी, तेका पत्थर जान ले। तीन चार सियान, सियान, ये घर में भाई लोग खाने का मतलब, कहीं कस तोला कोसों मैं, हाँ। का हो गे बताबे? ये कहते तू मिर्चा भाजा खा। अरे कोन आगी लगा दी बे तुमन? हमला कोन आगी लगे सियान? भगवान दू ठन आँखी दे हवे, हमर आँखी में मतलब। बात अइसन हे वो, मैं आत रहूं ना, तब जइसे बस उतरे, चाय पिए के मन करिस। जइसे होटल में प्रवेश करत रहेंव, तो नतनी नतनी मन का कथे, नाश्ता करवा दे ना दाऊ बाबा कथे। तो मैं नाश्ता करवा देंव, तो तोला जहर हो गे। वो तुम तो मिर्चा भाजा खावा मार के दमा। यहाँ तो घर में आए सियान 28-29 साल हो गे, आज तक से मिर्चा भाजा तो मिर्चा। अरे भाई, तेरे नाजुक लइका तो मैं मिर्चा भाजा लाता हूँ। पर सियान, रात दिन जात हस, दुर्ग जात हस, भिलाई जात हस, रायपुर जात हस, चल तो भाई घर में हवे, 10 रुपया के कबो धर के। अरे भाई, हमर घर का कमी हे? कत्ता कत्ता आटा पड़े हे, कत्ता डिब्बा डिब्बा तेल पड़े हे, बना लेते, खा लेते भाई। तुम्हारे बोझे रहे सियान घर में, लेकिन बाहर में खाए के मन हा। एला कथे नारी, थके मांदे आ हों, एक लोटा पानी के ना पल्ले के, इही कथे नारी। ज्योति के बाबू, तुमन नतनीन टूरा ल मिर्चा भाजा खवाए हो सियान। ये बात में जहर हो गया? ये नहीं ज्योति के बाबू, मैं तो दूसरा के कहना में आ करके आते भर तो झगड़ा कर पा रहे हूँ ज्योति के बाबू। मोर से बहुत बड़े भूल हो गे सियान, मैं पानी आत हूँ ज्योति के बाबू। अभी कहाँ को तो देखो, इसमें नारी में कथे, नारी नारी मत कहो, नारी नारी में भेद, एक नारी हो सती सावित्री, अउ हमर करा भूत परेत। बाबू, ये सियान पानी को धले पाप रखे ज्योति के बाबू। तो कइसे लागिस? असने तरह तो काबर होथे, इसे बता तू। ये बता, हाँ। मैं आए हों तब तोरे संग गोठियात हों। हाँ। अउ चरवाहा टूरा नइ दिखत हे। ये देख ना, बाबू लड़की सिया। हाँ? ले ओकर बाबू खाना कइसे भी, ओकर मैं देखे बर जात हों, अइसे करके अपन घर ला देखे बर गे हवे। ओ काम बुता में ध्यान देथे कि नइ देथे मैं? ये दे ज्योति के बाबू, जब ले हमर घर में नौकरी करथे बाबू ना, आज तक से कहीं काम बुता तियारे बन लगिस या, सारी काम बुता देख सुन के। ओला बुला तो। का होइस? चाय पिया बेटा, मैं अभी बुला के ना लेवत हूँ। जल्दी बुला ओला। हाँ सियान। ले चिन्हत मोला गा, मैं हरों दाऊ घर के चरवाहा टूरा, अउ मोर नाम हे चुकला। मोर दाऊ जी हर कहाँ गिस के मोला घर डहर खोजत होही, तो चलो भैया दाऊ घर डहर मोला चलना चाहिए। अरे प्रणाम गुरुदेव। अरे खुश रह। कस रे बाबू, मैं तो काम में देखत हों, काम बुता ध्यान नहीं दे। मैं तो बिकट काम करत हों, खेत खार डहर सब भुला रहे हों गा। तो कहाँ गए बताबे? मैं कहाँ तो नहीं जाऊँ दाऊ जी। हाँ? वो ठेला में बैठ के पान खा के गुटखा थूकत रहे। वैसे तो भैया पान खात रहे तो गुटखा का थूकत रहे भैया? उल्टा गोठिया पारे हों गा। अरे सुनत हस गा दाऊ भैया? हाँ? अरे हमर कांटा गांव में तोर भारी मान सम्मान हे गा। बाबा जी नहीं जी, गाँव कहाँ जाके भाई? ये दे मेला के जा घूमत रहे गांव में। हाँ। ये गांव के चार पांच झन सियान मन बैठे रहिसे। अच्छा। तोर बारे में भारी चर्चा करत रहा भाई। तो करीन भाई। हमर गांव के दाऊ ह एक नंबर हे। भगवान कसम कहत हों। हाँ। खा ली फेर खवाल नहीं जावे। खवाल नहीं जानूंगा। भारी मारत रहिसे भैया। हाँ, वो ऐसे हो सकथे गा। अउ ये दाऊ भैया, हाँ। घर में ये दे एके झन दिखत हस। हाँ। अउ हमर भौजी कहाँ गिस नहीं दिखत हे गा? वो तो तोला खोजे निकले हे भैया। मोला काबर खोजत जातिस अड़ही हे गा? ये दे बाबू, ऐसे करे तो आगे में तोर का तो बुला करके बाबू। या भौजी, हाँ। वो आज सोझ गली बड़े आवत हों या। मैं तोला कहीं काम से जात हों कि नहीं चिल्लाए, साइड वाले कट मार के आ गया। हाँ। ले का हो गया, वो देखा रे पहुंचे सिया। हाँ, हाँ। तो भैया बराबर भेजिस ना तो मैं गिर गया। हाँ। तो काम होता मैं लग जा बाबू। हाँ, ये ठीक है, पहुंच गया भौजी। देख, देख। ज्योति के माँ। हाँ, सिया। अरे हमार घर लइका होवइया हे। तोला का हो गे? मैं हा भौजी ला मेला के दाम 15 घाव घूमत देखे हंव। घूमे बाबू, घूमे हुए। हाँ, वहाँ दे आकाश झूला झूलत रहा ओतिक बेर। तो ओतिक बेर देखे तो भौजी बने बरोबर दिखत रहिस। अभी कइसे उटपुटांग हो लइका होइया हे। हमार चौथी बेटी कहाँ गे हे? वो तो रायपुर शहर पढ़े गे हे। हाँ, हमार चौथी बेटी पढ़ के रायपुर ले घर आ गई। या, वहाँ रायपुर ला